चलिए भैया, नमस्ते प्रणाम। हम कवि मनधाता मनमोह जी रउआ लोग इनके बीच एगो हास्य कविता भेजत तानी। जौना कविता के शीर्षक बा टमाटर लाल। इ कविता टमाटर मिर्चा यानी सब्जी दाल के महंगाई पे बा। रउआ लोग सुनी जा, अच्छा लगे तो शेयर भी करी जा। लोगवा पूछल हमसे काल, काहो भाई काबा हाल। लोगवा पूछल हमसे काल, काहो भाई काबा हाल। हरा सब्जी ले ले बाड़ा, लौकत नइखे वही में लाल। तो हम कहनी, आलू प्याज नेनुआ बैगन तरोई कसहू खाई ले। आलू प्याज नेनुआ बैगन तरोई कसहू खाई ले। मनवा जब ना करे तो कद्दू भी बनवाई ले। आलू आलू प्याज नेनुआ बैगन तरोई कसहू खाई ले। मनवा जब ना करे तो कद्दू भी बनवाई ले। तितका मरचा जहर भइल, तितका मरचा जहर भइल, यही में बिगड़ल ओकर चाल। लोगवा पूछल हमसे हाल, काहो भाई काबा हाल। चाना अब रमदाना भइल, आलू खूब मर्दाना भइल। चाना अब रमदाना भइल, आलू खूब मर्दाना भइल। हंस हंस के सोयाबीन कहे, हमरे अब जमाना भइल। चाना खूब रमदाना भइल, आलू खूब मर्दाना भइल। हंस हंस के सोयाबीन कहे, हमरे अब जमाना भइल। पाकिट में गुलाबी नइखे, पाकिट में गुलाबी नइखे, कहाँ से अइहे घर में लाल। लोगवा पूछल हमसे काल, काहो भाई काबा हाल। मन धाता मनमौजी भइले, सपना अब कलौजी भइले। मन धाता मनमौजी भइले, सपना अब कलौजी भइले। थरिया में से भागल दाल। मन धाता मनमौजी भइले, सपना अब कलौजी भइले। थरिया में से भागल दाल, देखा देखी बिगड़ल चाल। महीना दू महीना के पूछे, टमाटर खैले भइल साल। महीना दू महीना के पूछे, टमाटर खैले भइल साल। लोगवा पूछल हमसे काल, काहो भाई काबा हाल। हरा सब्जी ले ले बाड़ा, लौकत नइखे वही में लाल, लौकत नइखे वही में लाल।